नमस्कार। जय भोजपुरिया माटी आ नमन बा माई भारती के। तो कीर्ति अमर रहेला के एगो जो वृत्तांत बा उ हम पहले सुना दिला बानी रउआ सबके। अब आई है दूसरा वृत्तांत सुन लेहल जाओ। ई इतना अनुकरणीय प्रसंग बा कि सुन के रौरी दिलो दिमाग पर एगो अमिट छाप छोड़ जाई। और ई जो वृत्तांत बा सत्य घटना बा ई हम कल्याण पत्रिका में पढ़ले बानी। तो आई अब बिना देर कैले हम सीधे ये वृत्तांत रउआ सबके सुना देतानी। धर्मराज युधिष्ठिर महाराज सांचों में धर्म के मूर्ति रहनी। महाभारत की युद्ध खत्म भइले की बाद युधिष्ठिर महाराज शिविर में आई और फिर चुपके से कुछ सामान वामान लेके युद्ध स्थल की ओर निकल जाई। युद्ध स्थल में पहुंच के धर्मराज जी वहाँ गिरल पड़ल घायल सैनिकन के सेवा करी। आई खाली एक दिन के बात ना रहे, जब से युद्ध शुरू भइल रहे तब से वहाँ का रोजो साजी खा निकल जाई युद्ध मैदान की ओर और जाके वहाँ जौन भी सैनिक गिरल रहे कुछ सबके सेवा करी। अब देखी सेवा तो करी, लेकिन सबसे अनुकरणीय ये बात बा कि वहाँ का जब सेवा शुरू करी ना तो ये ना देखी कि जौन घायल सैनिक गिरल बा पड़ल बा बेहोश बा उ कौरव दल के ह कि पांडव दल के, माने बिना भेदभाव के वहाँ का सैनिकन के सेवा करी। तो एक दिन के बात यह कि भीम नकुल आदि जौन भाई लोग रहे लोग ना अर्जुन सब लोग धुक्का लाग के ई घटना देखल लोग और अपनी बड़ भाई के जय जयकार करे लागल लोग। तो धन्य भाई भारत भूमि जहाँ ऐसन ऐसन महात्मा धर्म के रक्षक प्राणी पैदा भइल बा। तो एक बार और नमन करता नहीं माई भारती के, माई भोजपुरी के जय जय। तो ये खिस्सा ये जोन वृत्तांत बा हम जोन वीडियो बना के लेके आ रहल बानी ये रउआ सबके कैसन लागता जरूर बताई। अगर पसंद आवे ना तो लाइक करी, शेयर करी आ कमेंट करके बताई कि और कुछ सुधार के गुंजाइश होई तो सुधारो कल जाई। जय जय।